हे नहीं? नाम लिखा हे, ये नाम मिटा दे, नहीं तो तेरा सर तेरा धड़ से अलग हो जाएगा। माँ फॉर्मन दोदरी की सखा जी। त संत ला चतुर घलो होना चाहिए, हे नी? वो कथे, "तोर अउ भाभी के नाम लिखाहूं जी।" अउ कुटिया का करे, विभीषण जी महाराज के कुटिया रहे। हनुमान जी महाराज सोचत हे, "भई के ददा, कैसे किया जाए?" तब विप्र रूप धरी बचन सुनाए, सुनी विभीषण उठी तहां आए। हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप धारण करिस दाई। का के रूप धारण करिस? ब्राह्मण के रूप धारण करिस। अउ ब्राह्मण के रूप धारण करके चिल्लावत हे, "कोन हो जी?" उहन निकलिस विभीषण जी महाराज। विभीषण जी महाराज जब देखिस त आप कोन हो गा, ये लंका के राक्षस के नगरी हे, अउ राक्षस के नगरी में ब्राह्मण के होना माने हो सकथे आप साक्षात ईश्वर हो, या तो हो सकथे आप ईश्वर के भेजे कोई दूत हो। अतका चला सुनिस तहन हनुमान जी महाराज अपन असली भेष में आ गए अउ दोनों झन के मिलन होथे दाई। आज एक संत के मिलन संत से होथे, हाँ, दोनों संत के मिलन हो गए। त देखबे, जइसन मनखे रथे वइसने ओकर संग संगति मिल गे नहीं त भारी खुश हो जाथे, हे नी? चारी करइया ल कोनो चारी करइया मिल जाए, पुर गे ददा 4 घंटा, हाथ ल लमा गोठियाथे, मन देखबे, अइसे होइसे, आओ, बहू भगा के, अइसे कहिके। हाँ, हम देख ले भई गे, चारी करइया ल चारी करइया मिल जाए, 3 घंटा कइसे होही पता नहीं चले, हे नी? बीड़ी पियइया ल बीड़ी पियइया मिल जाए, उही डहर उकर मन के खुश सुल नाम के उही डहर, हे नी? त जइसन संगति तइसन एक संत ला संत मिल गे, त दोनों झन खुश हो गे। अब बस दोनों झन मिलिस तहन हाल चाल पूछत, "बने बने गा?" "हाँ, बने बने भइया।" हे नी? विभीषण जी महाराज कथे, "का बने बने कबे गा? सुनहु पवन सुत रहनी हमारी, जिमि दसिन महु चंदा हे, तइसने मोर रहनी हावे।" जब भी सगा सुधार जाथन त सुख दुख नी बांटथो। कइसे चट सुकुरदुम हो जाथे कथा। गोठियाथो का वो, का साग खा हो, का पिए हो, हे नी, कुटी कटा गे वो, धान पान लुआ गे, अइसे कहि गोठियाथो त नी गोठिया। सगा सुधार जाथो, मिलथो त गा। मैं त कहां चो जाहूं नी, ते नारीच मन ला जादा देखथों, भगवान कसम। इकर मन के बड़ मजा, सबले जादा मजा कब, जब समधिन ह समधिन के घर गे हे। सही ताय, समधिन ह कोनो समधिन के घर गे हे नहीं, त ए दे बढ़िया खाना पीना खा डरिस, ओकर बाद ले समधिन हमन जाबो या, अब हमन ला घर डहन निकलबो, दई रात होथे, अइसे कहिके कथे नहीं, तहन वो जो घर वाली समधिन हे ओकर, ते उत्ता धुरा बिचारी भीतरी में निंगथे, बिदा देना हे मन ला कहिके, त भीतरी में निंगिस, अब उही डाहन ले कोई अउ चिल्लाए ल भिड़ गे, "ए दीदी, बरा रोटी कहाँ देनिया, खवइया मन बइठ गे हे वो, पोरसना हे," अइसे कहिके चिल्ला दिस ओ डाहन ले, उही डाहन काम में भिड़ गे। अब ए मन मुंह ल फार के देखत हे, कतिक बेर रही दई, कतिक बेर, त बता डरे ते बने जतिस नहीं वो, नी जाय। हाँ, 15 मिनट ले देख डरिस, सही आतेच नहीं हे, त फेर बुलाय ल जाथे फिसर से, त अउ काबर बुलाय ल जाथे जानथो? लुगरा मिलही कहिके। सही ताय गा, एकदम परम सत्य हे। हव, त फेर बुलाय ल जाही, "ये समधिन, हम जात हन गो, अइसनेच करथो दई, बड़ बेर होगे गऊ, हम जाबो, आज लोग लइका मन देखत होही।" त बिचारी तरपी तरपी वहा ये दे, अइसे ही लुगरा ल धर के निकलथे, "ले बहिनी, अब्बड़ दिन में अथस या, ले ये दे," अइसे कहि। अब जानत ना, ओ लुगरा ल मोल धरना छे। अब एकर लीकर स्टाइल चालू हो जाथे। "अई, अइसनेच करथस गो, जे दारी अथन ते दारी लुगरा देथस, तार हमला नी लागे, रहन दे, हम नी धरन गो, अई धर ना गो, धर ना, अई नी धरन गो, नी धरन, रहन दे, रहन दे," कहते छे, अउ टमाटर डरथे अइसे, "नहीं, नहीं," कहत कहत, "अई बने नरम हे गो, धर लेतेंव का, सॉफ्ट वाला हे," अइसे कहिके। अउ जानत ना धरना छे कहि। त वो बिचारी देथे अइसे, त ये मनच करथे, "ले समधिन नी लागे गो, नी लागे, हम अउ आबो त भले दे देबे दई," कहि कहथे, अउ कन्नेखी देख डरथे, "ई हरा रंग के हे दई, बने धर लेंव का," अइसे कहि। अब बिचारी जिद करके खांद में अइसे टप ले अइसे डाल देथे, हे नी गा, "ले समधिन," अब डालिस खांद में तहन पांव परे के पर होथे, तब जइसे पांव परे बर निहरे ल धरथे नहीं, अब एक खांद हे खसलाहा, लुगरा डहर खसले धर लेथे, त पांव परे ल छोड़ के वह लुगरा ल धर ली, "ए दई, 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 दई।" मैं कथों, "अभी तो लुगरा नी लागे कहत रहे, अब अभी वह पांव परे ल छोड़ देस वो, उही लुगरा बर," अइसे कहिके नी। त भारी स्टाइल गा नारी मन के, कहूं डहन जाबे सही ताय। आधा झन मन मुंह ल मूंदे हे, अइसे। कई झन मन मूंद देथे, देखबे, अइसे आदत रथे, अइसे। त मुंह ल मूंदे, वही मूंदे, वही, वो हटा दिस के होता है। त मुंह ल मूंदे वाला परंपरा ना, ए परंपरा थोड़ी हे गा, ए स्टाइल हे इकर मन के, महतारी मन के। सुने, तुमन जान लेव, पाछू डहर बइठे हो ते मन, इकर मन के स्टाइल हे। कहूं कर कोनो बेटी के बिदा होथे त सबले जादा देखबे मुंह मुंदाई इकर मन के। जइसे बाजा बाजथे, पानी रे पिए पियत भर ले, ओहो, वस आंसू निकलही पल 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 इकर मन के, नंगत रोथे। त घरोधी मन जादा रोथे, घरोधी सगा मन वो, अउ दुरिहा दुरिहा के मन बिदा देखे ला आए रथे कई झन मन, ते मन कइसे करही, अई देखत हे, नारी के जात ए कही दई, हमू नी रोथन, नहीं, अउ नारी के जात ए पथरा ए त नारी या कही, कही दिही, त भई गे दई रोबो, त कइसे करथे, अब रोवासी त नी लागत हे, त ए बिचारी मन स्टाइल पा गे हे दे, लुगरा ल अइसे धर रही, अउ मुहूं ल मूंदे रथे। आँखी ले आंसू एको घन नी निकलत हे, लुगरा ला मुंह मूंदे हे, ओ भर कहात ले तो। त जान डर जे मन लुगरा मुंह मूंदे हे, ते मन स्टाइल मारत हे कही। त ताली बजाओ इकर मन बर एक बार। अलवा जलवा थोरी नारी शक्ति कहे गा, तेकर सेती जन शब्द में कहना चाहूं कि कौन कहता है नारियों में जोर नहीं होता, कौन कहता है नारियों में जोर नहीं होता, नारी के होने से कभी शोर नहीं होता। आजमाना है तो आजमा कर देख लो मेरे मित्रों, ग्राम सेलेगांव की नारियां किसी बात पे कमजोर नहीं होता, किसी बात पे कमजोर नहीं होता। एको झन तो ताली बजातिस वो कुर्सी वाले मन, एको झन नी बजाइस हे, कंगू इकरे बारे में बोलत हे। त भइया मन घलो कम नहीं हो गा, तोहरो बारे में जन शब्द कहना चाहूं कि माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं, माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं। अगर हमारी माताएं महारानी लक्ष्मी बाई है तो आप लोग भी महाराणा प्रताप से कम नहीं, आप लोग भी महाराणा प्रताप से कम नहीं। हाँ, सबो झन बरोबर हो कहत हों गा, सेलेगांव के मन हे नी। आप जम्मो झन ला सादर प्रणाम करत हों, आपकी उपस्थिति ला प्रणाम करत हों। आज संत के मिलन संत के साथ होगे दाई, अउ वार्ता चलत हे, सब बने बने गा कथे विभीषण जी महाराज ला। विभीषण जी महाराज कथे, का बने बने कबे ददा, का बने बने कबे जी? सुनहु पवन सुत रहनी हमारी, जिमि दसिन मोहि जीभ बिचारी। जइसे 32 ठन दांत के बीच में जीभ ह फंदा हे एक झन, तइसने में हे राक्षस मन के बीच में एक झन फंदा हों। अतकच ल सुनिस तहन हनुमान जी महाराज कथे, वाह, तोर बड़ जन सौभाग्य विभीषण जी, जेन अइसन 32 ठन दांत के बीच में एक ठन जीभ फंदा हे, उसने राक्षस मन के बीच में ते एक झन संत हावस, बड़ जन तोर सौभाग्य। विभीषण जी महाराज कथे, कइसे गोठियाथस गा? मैं अपन दुख ल बतावत हों, त ते बड़ जन सौभाग्य कथस, मोला समझ नहीं आइस। मान लो के बाद अतका झन बइठे हो, एको झन उठ के आहू अउ मोला बतात हो अपन दुख ल, ए गा रामायण वाला, हमर घर स्कॉर्पियो लेन गा, तहन हमर परोसी ह वह 3 फीट गड्ढा खन दिस, मत नहा के स्कॉर्पियो ल कहिके, अइसे कहिके कोनो गोठियात हो, अतका सुन के मैं कहि देहूं, तोर बड़ जन सौभाग्य दाई, अइसनहा परोसी पाहस के त तुहर दिमाग खराब नइ होही? मैं अपन दुख ल बतात हूं, बड़ जन सौभाग्य कथे। हनुमान जी महाराज ल कथे विभीषण जी महाराज ह, मैं अपन दुख ल बतात हूं प्रभु, त ते बड़ जन सौभाग्य कथस, मोला समझ नइ आइस। हनुमान जी महाराज कथे, आप कहो कि सुनहु पवन सुत रहनी हमारी, जिमि दसिन मोहि जीभ बिचारी। जइसे 32 ठन दांत के बीच में एक ठन जीभ फंदा हे, तइसने में राक्षस मन के बीच में एक झन हो के बढ़िया बात हे। त दांत अउ जीभ का हरे, तेला पहिली समझ ले विभीषण जी की समझना हे। अच्छा ये बताओ, हम कुछु खाथन, खाना वगैरह या सौंफ वगैरह खाथन, त तिनका जेन हे दांत में फंस जथे, त ओला निकाले के बूता कोन करथे? कोन ह? जीभ चाब देथे। त दांत मन 32 ठन हन के पावर दिखत हे। ए जीभ, बीच में तू अकेली है, शांत रहना, चाब देंगे तेरे को कटरंग ले, अइसे धमकी देथे। जीभ घलो कथे, मोला अलवा जलवा झन समझ, मिही ह गोठियात हंव त बक्खा फूटत हे, मैं नी रहतेंव त गोठियाई उसरतिस का, बिना जीभ के गोठिया डरहू, नी गोठिया सके कोनो ह। त मैं बने बने गोठियात हंव तब तक बने बने दांत, मोला टेंशन मत दे, जे दिन मैं कोई ल गारी दे दूं नी, एक रापट मारही, पूरा 32 के 32 दांत झर जाही किहिस। हाँ, मोरो कर पावर हे किहिस। त दांत अउ जीभ काय? हनुमान जी महाराज बताथे, दांत अउ जीभ काय ते समझो पहिली। अच्छा, जे लइका मन के जब जनम होथे, त लइका मन के दांत जाग जा रथे का? से लइका बाढ़त जथे, ओकर दांत जागत जथे। अच्छा, लइका जब जनम लेथे, त ओकर जीभ नी जागे रहे का? काकरो घर के लइका त अइसे नइ हे ना, बाढ़त गिस तब ओकर जीभ जागत गिस, अइसे कहिके गा। देखो, दांत ह ननपन ले नी रहे, दांत ह जागथे दाई, लेकिन जीभ ह ननपन ले रथे। अउ वइसने जब बुढ़ापा अवस्था आथे, जरा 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 सा जरे जिंदगानी, उफनता लहू अब बनेगा रे पानी। जरा सा है सिर पे ये केश काले बाकी, जरा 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 सा जरे जिंदगानी, उफनता लहू अब बने गानी, उफनता लहू अब बने गा रे पानी। जरा सा हे सिर पे ये केस काले बाकी गा रे पानी। जरा सा हे सिर पे ये केस काले बाकी। जब जब तय दांत मन धीरे धीरे, जब जब तय दांत मन धीरे धीरे, दांत मन धीरे धीरे झर जथे। कई झन सियान त गोठियाही ते आवाज समझ नइ आय, काबर हवा बहरी डहन फेंकत हे। का फाके फेटी फेटा फो। हे नहीं, अब दांत ह झरत जात हे गा, अब दांत झरही त कहाँ आवाज समझ में आही गा। त दांत ह धीरे धीरे बुढ़ापा अवस्था में झर जथे दाई, लेकिन आज तक सुने हो का, यो देख रे घर के डोकरा गो, बुढ़ा गे, ओकर जीभ झर गे। सुने हो का? नहीं। कहे के तात्पर्य ये हे, हनुमान जी महाराज बोलथे कि देखो विभीषण जी, दांत के जनम होय हे और दांत एक दिन झर जाना हे। राक्षस मन के जनम होय हे, राक्षस मन एक दिन मर जाना हे, लेकिन जीभ के ना तो जनम होय हे, ना तो मृत्यु हो सके, ना तो झर सके। वइसने आप संत हो विभीषण जी, आप जीभ के समान हो, ना तो आपके जनम होय हे, ना तो आपके मृत्यु होय, आप तो सदा के लिए अमर हो। बोलिए हनुमत लाल महाराज की। ये हरे हनुमत लाल जी महाराज, जेन दांत और जीभ के उदाहरण ला विभीषण जी महाराज ला बताइस। विभीषण जी महाराज खुश हो गे ददा, कहे, प्रभु आप ला सादर प्रणाम हे। विभीषण जी महाराज ला माता सीता के पता पूछिस, हनुमान जी महाराज ला माता सीता के पता बताइस, सोझ जाबे, जेवनी डहन मुड़बे, एक कन आगू जाबे त अशोक वाटिका हे, अशोक वाटिका में अशोक वृक्ष हे, अशोक वृक्ष के नीचे में माता सीता बइठे। हनुमान जी महाराज आज चल दिस भइया, अशोक वाटिका में अशोक वृक्ष के ऊपर में बइठे हनुमान जी महाराज विचार करत हे। कपि करि हृदय विचारी, दीन्ह मुद्रिका डारी। तब हनुमान जी महाराज विचार करत हे, मुद्रिका ला देवंव ते देवंव कइसे? माता सीता अशोक वृक्ष ल अंगार मांगत रहे हे, अशोक वृक्ष मोला अंगार दे तो, ताकि मैं जल के मर जांव। हनुमान जी महाराज मन में सोचथे, अभीच वो समय हे ददा। तो मुद्रिका ला माता सीता के हाथ में दे दिस, और वो मुद्रिका ला जब दिस ना, त माता सीता पूछिस, आप कोन हो? कथे, मैं भगवान के दूत हंव। वो नी पतियात रहे, मैं कइसे पतिया लेंव, हो सकथे माया होही। हनुमत लाल जी महाराज कथे कि सत्य शपथ करुणा निधान की, हे माता, मैं वो करुणा निधान के शपथ खा के कहत हों, मैं ह ओकर दूत हरों। त वो नाम ले एके झन ला जाने, माता सीता ह ओला करुणा निधान के नाम से पुकारे भगवान राम ला, तेला केवल भगवान राम जाने, बाकी दूसर कोई नहीं जाने। त हनुमान जी महाराज के बात ला पतिया के आज श्रीमुख से, हनुमान जी महाराज के श्रीमुख से कथा सुनिस भगवान राम के। तो रामचंद्र गुण बरनय लागा, सुनतहि सीता कर दुख भागा। लागि सुनय श्रवण मन लाई, आदि हूँ ते सब कथा सुनाई। भगवान राम के कथा सुन के माता सीता के जीवन के दुख हा भगा गे दाई। इही करके कथा ये, जे कथा म गोठियात रहेन जे चौपाई में। और अब एक सुंदर से पावन भजन लेथन। मैं देखत हूँ का पीला बत्ती कइसे नहीं जलत हे, इसे समय नहीं होय हे, समय नहीं होय हे हमर, 1 घंटा तो होगे का गा? वाह, 3 घंटा के कथे, खाय ल देबे जा, भात ल भूंज के लाबे। वो जगह ही गऊ, भगवान कसम हलाकान हो जथन। अब मोर चेहरा ल देख के तुमन समझ गे हो, मैं कैमरा लगे हे गऊ, क्रीम लगा के आना रहिस। सूत के उठे न वो, उत्ता धुर रहे, हमन ला बुला दिस। खाना ल खात रहेन, ओतकीच बेर मुंह धोबो कहि जात रहेन जी। ए मोला गुर्री गुर्री देखथे दिन भर, तिही त आज तोरे सेती लगा नहीं देस क्रीम के। अब कैमरा चलत हे डहन, अब हर कोई ल उज्जर दिखना हे, हे नी? का हे, अभी लगातार जगई चलत दाई। अब पतियाहू, काली रात भर जागे हूँ मैं। अब आज दिन भर एको कन नी सूते हूँ, पूरा सम्मेलन मंच में हूँ, दिन भर आँखी खुसरे कस दिखत होही। हाँ, बिलासपुर कन रिहिस काली कार्यक्रम ह। अच्छा, करिहा कतिक धुरिहा हे? इहाँ ल करिहा। एदे म लिखा हे, तकत हों एदे में। नागराज करिहा कहिके। हैं? करिहा गांव के नाम हरे नहीं? काबर मैं आ गे हूँ करिहा में, कारी बदरिया में आए रहेन हमन ह। करिहा गांव में तो पूछथों का तीर तार में हे का, अइसे कहिके। हाँ, त काली रात भर कारी बदरिया के प्रोग्राम रहिस हे, उहाँ एंकरिंग करथों मैं ह, उद्घोषक काम गा। अउ रात भर जागे हूँ बिलासपुर में, उहाँ ल हरर हरर गाड़ी में आयो, तहन फेर ए डहन दिन भर रामायण पढ़त हन, फेर अभी जहूँ केशकाल कर विश्रामपुरी। अब जाए ल भाई जहूँ ददा, तुमन तो छोड़त घलो नहीं, वहाँ ततिक रात हो गे हे नहीं। फेर रात भर जागहूँ, फेर काली दिन भर रामायण हवे महाशिवरात्रि वाला, फेर काली रात कन सनौद में हे गुंडरदेही कर, फेर रात भर जागहूँ, फेर परसों दिन भर। अइसने के दिन चलत, देखत हस मेछा दाढ़ी ल बनाए के समय नहीं मिलत। हाँसथो बने त कहाथों गा, कइसे दिखत हन? देखत हस जोगी बाबा कस, घर में जाबे त बाई कन नेकी देख। कइसे दिखथे ह अइसे? सही ताय गा। दुनिया में कोई आदमी कोई ल डर्राय त मत डर्राय, अपन बाई ल जरूर डर्राथे। हे नी गा? अउ जे मन नी हाँसत ते मन जान डरे हो, ओकर बिहाव हो गे के। ताली बजाओ का मन बर। जेमन नी हाँसत तेल जान डर उकर मन के बिहाव होगे कि काबर बिहाव होय के बाद नी हाँसे। हव, ये दे आर्गन वाला। काबर नी हाँसत जी? अब काबर नी हाँसत? बिहाव होगे हे ना, अइसे कथे। त बिहाव होगे त का होगे जी? बाई से डरथों यार, अइसे कथे। हव। एकर बाई चमका के भेजथे ला। सोझ बाय घर आबे ते मैं नी जानों। हव, पइसा ल जमा करबे तहन भले चल देबे। बोलिए राजा रामचंद्र की जय। चलो आओ, एक सुंदर से पावन भजन लेथन। निवेदन हे, हाथ पांव जोरत हों, ज्यादा बेर ले झन बइठारहू, काबर कि विसर्जन घलो करबो का, आरती घलो करना हे नी भैया, विसर्जन घलो करना हे। अच्छा, एक भजन के बाद में हमर बीच में अतिथि मन आए हे, ओकर स्वागत चलही। ज्यादा नहीं, थोड़ो देर। चंदन बंदन गा, अतिथि देवो भव, परंपरा ला निभाए लगही, हे नी? ओकर बाद 5-10 मिनट आप जम्मो झन के बीच में रहिबो, फिर भजन करबो, मानस के आरती करबो, ओकर बाद में मंच से सादर विदा लेबो। त एक सुंदर से पावन भजन, ओकर बाद हमन ला चाय पानी पिए बर 5 मिनट रेस्ट देबो कहाथे, हे नी? खुश हो गए इनको चाय के नाम से। अब आँखी हा भले मुँह गोठियात हे, आँखी अइसे अइसे मुंदे ल धरत हे, भई के सूत हे अइसे कहिके गा। आओ, बोलिए राजा रामचंद्र की। चलो भाई, भजन करना हे, निवेदन हे, एकदम सुक्खा सुक्खा बइठत हो त मजा नहीं आए। अतिथि मन आए, कम से कम दिखना चाहिए गा, तब तो सट ले फेर 5 लाख के घोषणा होही। अभी एक परत 5 लाख के घोषणा होइस हे, हे नी? बने ताली बजाहू त फट ले घोषणा होही कथों गा। मैं ओतकी बेर मोला बोले बर माइक नहीं दिस, तेकर नी मंडावी मैडम ला कहे रहतेंव, हमर आवास ला पास पहुंचे सुतहूं जगह नहीं पूरे कहिके, हे नी? बोलिए राजा रामचंद्र की जय। चलो एक सुंदर से पावन भजन। अउ ताली बजाय ल कहत रहेंव त आगू में बइठे ते महतारी मन बढ़िया ताली बजात, आगू में बइठे ते महतारी मन बढ़िया ताली बजात हे, अउ पाछू डहर बइठे ते बबा मन आकाश मार्ग म धुआं उड़ात हे। अइसन नहीं बने बबा, सबला बढ़िया ताली बजाना हे। निवेदन आप जम्मो झन से। बोलिए राजा रामचंद्र की। चलो एक सुंदर से पावन भजन, फिर अतिथि मन के स्वागत करबो। अतिथि देवो भव के सुंदर से हमर भारत भुइयां के परंपरा, ओखर बाद में 5-10 मिनट आप जम्मो झन के बीच में रहिबो, फिर मानस के आरती, विसर्जन, फिर आप जम्मो झन से विदा। बोल राजा रामचंद्र की। कइसे गावों तोर महिमा रघुरैया, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावों तोर महिमा रघुरैया, कइसे गावों तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावों तोर महिमा रघुरैया, कइसे गावों तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु प्यारे भाई कथे तोर कर तो न पावे पार गा, राजा राम के बंदन।